शिव गुरु के चरणों में मेरा प्रणाम प्रणाम स्वीकार हो। हरेंद्र भैया नीलम दीदी के चरणों में मेरा प्रणाम प्रणाम स्वीकार हो। आज के युग में देखे के मिला था कि एगो माई के 4 गो बाल बच्चा पोस देता हो, माई बाबू के कोनो तकलीफ नहीं के होगा, लेकिन 4 गो बाल बच्चा मिल के एगो माई बाबू के चलावल पहाड़ हो जाता। पेट पर भी आफत हो जाता। बेटा पतोह के ये राज में बोझ बन जाता माँ बाप। तो एगो माई बड़ी एकदम असहाय हो गई, बड़ी अपना शिव गुरु से जाके कहताड़ी। तो कैसे कहताड़ी? बहुत दुखी होकर ताड़ी, बहुत दुखी होकर कहताड़ी कि हम 4 गो को पोसनी है शिव गुरु, हमारा कोनो तकलीफ ना भई, लेकिन आज हमार दिन ऐसा आ गई बा, समय ऐसा आ गई बा कि हमारा पेटों पर मोहाल हो गई बा, 2 गो रोटी भी नहीं खे मिलत हमरा के। तो अपना भोलेनाथ से जाके कहताड़ी। कैसे कहताड़ी सुनिए, गीत के भाव बा। 4 गो के पोस दिहली दूधवा पियाई के, 4 गो के पोस दिहली दूधवा पियाई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के, 4 गो के पोस दिहली दूधवा पियाई के, 4 गो के पोस दिहली दूधवा पियाई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के। जवन माई पूछे काहे सूखल बाओठ रे। जब हम लोग छोटा छोटा रही जा तो खेल के कहीं से आई जा तो माई खाली मुँह नहीं रेखी आ कही कि का रे बाबू, तोरा के कोई मार देला सका, तोर आँख में आंसू काहे बा, तोर ओठ काहे सूखल बा। तो कौना भाव से माई कहताड़ी? जवन माई पूछे काहे सूखल बाओठ रे, ओही माई के बेटा देता दिलावा में चोट रे। जवन माई पूछे काहे सूखल बाओठ रे, ओही माई के बेटा देता दिलावा पे चोट रे। भीगले सुतेली अपने ओ समय में जब छोटा छोटा बाल बच्चा रहेला, बेड पर गोदी में सुसु कर देला तो ओकरा के माई का करेली कि सुखला में कर देली आ अपने भिंगले में सुत जाली, ऐसे कि बाबू के हमारा कहीं नमूनिया खांसी ना हो जाए। ऐसे उनका के सुखले सुता देली, अपने भिंगले पर सुत जाली कि हमरा तो कुछ होइबे ना करी। उनका इतना अपने पर भरोसा रहेला। तो कहताड़ी कैसे? भिंगले सुतेली अपने सुखले सुताई के, भिंगले सुतेली अपने सुखले सुताई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के। अन्न धन भरल रहे दौलत सिंगार बा, हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। अन्न धन भरल रहे दौलत सिंगार बा, गुरु के भजन बिना जिंदगी बेकार बा। 4 गो के पोस दिहली दूधवा पियाई के, 4 गो के पोस दिहली दूधवा पियाई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के, 4 गो से पेट नाही भरे गुमाई के। आचरा ओढ़ा के तोहके दूधवा पियवनी। कैसे कहताड़ी माई कि हे बाबू, याद कर उ दिन जब तू छोट रह, तहरा के आंचल में ढक के रखनी, शीतलहरी चलत रहे, वो घड़ी हम यही आंचल से ढक लेते हैं कि बाबू के हमरा ठंडा न लागे। गर्मी के लहर चलत रहे,
वो में भी ये आंचल में इतना भरोसा रहे कि ढक लेते रहे कि बाबू के हमरा लहर ना लगे। तो कैसे कहतड़ी, आचारा ओढ़ा के तोह के दूधवा पियवानी, याद कर बाबू तोह के गोदी में खिलावानी। आचारा ओढ़ा के तोह के दूधवा पियवानी, याद कर बाबू तोह के गोदी में खिलावानी। 4 गो के पोस दिहनी दूधवा पियाई के, 4 गो के पोस दिहनी दूधवा पियाई के। 4 गो से पेट नाही भरे गोमाई के, 4 गो से पेट नाही भरे गोमाई के। तो आजकल के युग में आदमी कहेला कि बांझ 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 ऊ बा जेकरा औलाद रह के भी निकम्मा बा, जो माँ बाप के कुछ समझत नहीं थे, ओकरा से बांझ कोई नहीं थे। जेकर ना नहीं थे ओकरा के तो लोग झूठो के कहता, ओकरा खातिर दूसर सहारा बन जाई, लेकिन आपन रह के भी जो लात मारता ओकरा से बांझ कोई नहीं थे। हे शिव गुरु दया करी, हे प्रभु रक्षा करी, हे प्रभु।